पूजन विधि केर बरसी सामान्य काल केर छठवां एतवार फरवरी महीना केर 16 तारीख 2025। सुसमाचार पाठ संत लूकास केर लिखल अध्याय 6 वचन संख्या 17 और 20 से 26। एखन सुसमाचार पाठ के तनिक सुना। यीशु उमन संगे उतर के गोटेक मैदान में ठड़ालाई। वहाँ ओकर ढेर से चेला मन और सगरो यहूदिया और जेरूसलेम केर और समुद्र आइर में तीरुस और सिदोन केर एक ठो बड़का आदमी झुंड हो रहे, जे ओकर उपदेश सुनेक और अपन बीमार मन से बेस होएक लगिन आई रहे। यीशु अपन चेला मन बटे देख के कहलाइन, धाइन है का तोहरे जे मन गरीब है का, स्वर्ग राइज तोहरे मन के रह के। धाइन है का तोहरे जे मन एकन भूखा लहा, तोहरे के भरपूर देवल जई। धाइन है का तोहरे जे मन एखन कांदा था, तोहरे हंसबा। धाइन है का तोहरे जे कन मनवा बेटा के कारण आदमी मन तोहरे के बैर करबाएं, तोहरे के निकलाई देबाएं और निंदा करबाएं और तोहर नाव के घिन घिना समझ के निकलाई देबाएं। वो दिन तोहरे खुशी होबा और रिझाबा, कारण कि स्वर्ग में तोहरे के बड़का इनाम मिली। वो मन के पुरखा मन नबी मन संगे स्नेह करत रहाएं। हाय रे तोहरे मन के जे मन धनी है का, तोहरे अपन सुख चैन पाई चुई खा। हाय रे तोहरे के जे मन एखन भरपूर पाहा, तोहरे भूखल रहबा। हाय रे तोहरे के जे मन एखन हंसाता, तोहरे दुखे होबा और कांदबा। हाय रे तोहरे के जे मन जे खन सब आदमी मन तोहर बड़ाई करेन, ऊ मन के पुरखा मन जूठा नबी मन संगे स्नेह करत रहाएं। प्रभु का सुसमाचार। हे ख्रिस्त तेरी स्तुति हो। सुसमाचार पाठ के संदेश संदेश देवैया है को मॉय फादर फ्रेडरिक संत मैर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय ये है कि असल सुख चैन लगेन हमार दिल भीतर जे भूख और प्यास है से के पैसा, धन संपत्ति, भरपूर खाना पीना, रीज रंग और मौज मजलिस और ऊंचा ऊंचा पदवी से पूरा पूरी कहियो मेटाएक नहीं पारब। छोटकर रूप में कहबो होले मुख्य विषय है कि यीशु के चेला मन लगिन सच्चा सुख चैन के डहार कौन है के, सच्चा सुख चैन के डहार कौन है के। ख्रीस्त में प्यारे भाई और बहन मन, आज के सुसमाचार पाठ में हमरे संत लूकास के अनुसार प्रभु यीशु ख्रीस्त के देवाल आशीष बचन मन के सुन ली, जेकर में वो आत्मिक सुख चैन और शांति के सच्चा रास्ता बताएं। ये आशीष बचन मन संत मत्ती के लिखाल सुसमाचार से तानिक फर्क है। यहाँ यीशु चेला मन के सीधा संबोधन करके कहें धाइन है का तोहरे, जबकि मत्ती कहें कि धाइन उमन है काहें। मत्ती के सुसमाचार अध्याय 5 वचन संख्या 3 में देखो। साधारणतः धाइन चाहे धन्य शब्द खुश खुश जीवन चाहे सुख चैन के सूचित करेल, मगर ये रकम के खुश खुश जीवन मजा लगे केर हंसी खुशी और रीज रंग केर जीवन से फर्क है। ये रकम केर खुशी चाहे सुख यीशु के देवाल उपदेश अनुसार चालक से दिल भीतरे जे सुख चैन चाहे जीव भीतरे भीतरे अपने के भगवान सोचे केर अनुभव होल से के सूचित करेल। आज देवाल पाठ में यीशु चेला मन के समझायन कि उकर चेला होए के नाते उमन लगिन धैन चाहे सुखी कहल जाए के डहार कौन है के, कौन है के वो डहार। उमन लगिन असल और स्थायी सुख शांति के रास्ता बगरा धन संपत्ति जमा करे, मस्त मस्त खाना पीना और हंसी मजाक में नाखे, मगर उकर बतल डहार में चले प्रया है। सच बात है कि शुभ आदमी मान के दिल के गहराई में सच्चा सुख, शांति और आत्मिक चैन के भूख और प्यास है। सभे सुखी जीवन के खोजार में रहेन। क्यों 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 होले रोज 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 दुख दर्द और गोरगोरा हालत में राहिक नहीं खोजेन। यीशु कहन कि असल सुख चैन लगिन हमार दिल भीतर जे भूख प्यासा है से गो पैसा, धन संपत्ति, भरपूर खाना पीना, मनोरंजन, रीज रंग, मौज मजलिस और ऊंचा ऊंचा पदवी से एकला पूरा पूरी नी मेटी। वो हमरे के ये बात के देखे और विचार करे कहें कि वोकर चेला मन लगिन असल आत्मिक सुख शांति के डहार कोने के दुनिया के धारा है के कि वोकर सिखाल सुसमाचार के धारा। दुनियादारी धारा में चलब हले खूब मजा और शारीरिक सुख तो पावे पारब, मगर आत्मा के सुख शांति चाहे जीव भीतरे सुख चाहे नहीं पावब। मगर अगर हमरे यीशु के सिकल डहर में चलब होले हमार जीव भीतरे हमरे खुश रहब और कहब कि हमरे वोकर बताल रास्ता में पोख्ता रही के बेस चेला बन ली और बेस काम कर ली, जाओ भी दुनिया के आदमी मन से तिरस्कार, निंदा गिला और हंसी मजाक के शिकार बन ली। दुनिया के हंसी खुशी मस्ती मजा और मनोरंजन जाओ भी मानवा मन के टेंशन और अस्कट लगे से आराम पावे लगिन और समाज में खुशी के बांटे लगिन। समय समय से दरकार है होले वो स्थायी ना लगे, वो गो परिस्थिति अनुसार आवेल आवेल और जाए। हंसे बेरा हंसी मजाक और खांदे बेरा खांदा रोवा, 24 घंटा क्यों हंसे नहीं पारे। खुशी सुखी जीवन तो सभे कोई, मगर सुख शांति आकाश से हमार अचरा में अपने से नहीं उतरेल नमना लगिन। सब शादी सुखी जीवन जियक लगिन करल जायल, हाँ कि नहीं, लेकिन आधा मन के शादी जीवन एकदम दुख भरल होवेला। काइनोटो शादियल जोड़ा मन समाज और दुनिया के देखावा लगिन बाहरे बाहरे सुखी दिसेन खुश दिसेन, मगर भीतरे भीतरे खुश नहीं रहें। अनेक जन शादी हुई के हों अकेलापन के अनुभव करें। साधारणतः हमरे अनेक असफल शादीमान के बारे सुनिल, मगर सफल शादीमान के बारे नहीं। जे मन के शादी जीवन में सुख शांति बग रहा है और जे मन के शादी सफल लेके दिसेल से मन के पूछा बोले मालूम पड़ेल वो मन उकर लगिन कितना ना कितना त्याग बलिदान कर रहा, कितना लेवा देवा, कितना बेर एक दूसरा के सहायक और एक दूसरा संगे खाप खियाक और धीरज धरे के तपस्या कर रहा। बहुत मन सोचें और कहें कि शादी जीवन में दुख और तनाव टेंशन बढ़ रहा है और सुख बहुत कम समय के रहे के। मानो ईश्वर मानवा मन के दुख देवे चाहे सताएक लगिन शादी संस्था के ठहराई रहा है, वो तो मानवा मन के सुख शांति लगिन शादी के ठहरा लाइन, मगर शादी जीवन में सुख शांति ना के होले ओकर मुख्य कारण है कि पति पत्नी में और परिवार के बाकी सदस्य मन में असल और सच्चा प्रेम के घटी चाहे अभाव जे के पूरा करे लगिन स्वार्थ घमंड खीस के त्याग करे पड़ेल और बेर बेर माफ देवा देवी होवे पड़ेल। यही गुणमान के अभाव से अनेक परिवार असल सुख शांति लगिन भूखल और प्यासल आहे। दुनिया के धारा अनुसार जे मन गरीब दुखी और भूखल प्यासल एक आए से मन के सुखी आदमी बिल्कुल नहीं कहल जाए, वो मन के गोरगोरा और दुखी कहल जाए। उल्टा आज के सुसमाचार पाठ में यीशु अपन चेला मन बटे देख के वो मन के सीधा कहलाए कि धइन है का तोहरे जे मन गरीब है का, जे मन भूखल आहा, जे मन एखान कांदाल। एकर मतलब ये ना लगे कि यीशु गरीबी और भुखमारी के प्रशंसा करें और कहें कि गरीब मन गरीब है रहा, बिल्कुल नहीं। असल में वो गरीब मन के मुक्ति के सुसमाचार सुनाए का ही रहा है। लूकास अध्याय 4 वचन संख्या 18 में वो कहलाए, प्रभु के आत्मा मोर ऊपर चहिल रहेल, वो के अभिषेक करके भेज जाए गरीब मन के सुसमाचार सुनाए लगिन। धन संपत्ति हमार जीविका लगिन एकदम जरूरी आहे और वो गो अपन से खराब ना लगे और धन संपत्ति उचित तरीका से, ठीक तरीका से कमाए बहुत बेस बात है के असल में गरीब दशा मनवा जाइत ऊपरे एक बड़का दाग चाहे कलंक है के। धनी मन के बेर बेर अपन धन संपत्ति पर पूरा भरोसा रखे के परीक्षा होयल। माने जो भी धन संपत्ति अपन से खराब ना लगे, धनी मन के बेर बेर अपन धन संपत्ति ऊपर पूरा भरोसा रखे खेर परीक्षा होयल। और अगर सावधानी रह पाई होले ये बड़का परीक्षा में गिरे पड़े। वो माना अपन जमीन, पैसा पत्थर, बैंक बैलेंस और उकर से जे पावर भेटायल उकर ऊपर ज्यादा से ज्यादा भरोसा करके ईश्वर ऊपर निर्भर और भरोसा के छोड़ देवे पारेन। इकर उल्टा गरीब, भूखल और कांदा रोवा करैया मन के भरोसा ईश्वर के छोड़ के कोनो चीज चाहे क्यों ना खाएं। सेकर से यीशु कहन की ईश्वर पर पूरा भरोसा करल से हमरे आत्मिक सुख चैन अनुभव करे परिल और दुनियादारी संपत्ति ऊपर पूरा भरोसा करल से हमरे धिक्कार करल जाए के योग्य बनिल। पैसा अनेक परिवार और संस्था मन में झगड़ा और अशांति के कारण बनेल। पैसा हमार जिए खाए लगे एकदम दरकार है, होले हो वो सब कोनो ना लगे। पैसा के एक देवता मान के ओकर पूजा आराधना करे नहीं चाहिए। हमरे एक फसैया आबा ऊपर विश्वास करिल जे हमार दरकारी मन के बेस लेके जानेन। परिवार में हमरे के सबसे पहले ईश्वर के राज के गुण मन के खोजार करे चाहिए, जैसन कि सच्चा प्रेम, शांति, मेल मिलाप, सेवा, त्याग इत्यादि। जे लेके यीशु मत्ती लिखल सुसमाचार अध्याय 6 वचन संख्या 33 में कहे, जे आदमी अपन पैसा, धन संपत्ति और शक्ति ऊपर एकला पूरा भरोसा और निर्भर करे वो अपन दिल में सुख चैन के अनुभव नहीं करत रही। कारण कि जे आदमी ये रकम के मनोभाव से जियल वो आदमी सोचे लगेल कि मैं सब कोनो है, सब कोनो जानो, सब कोनो करे पर और अपने से अपन जीवन के चलाए और सम्राट परबो। ये मनोभाव के उल्टा यीशु आज के पाठ में सिखाएं कि ईश्वर के राज हमार माझे आवे पर खाली जब हमरे मन ईश्वर और मनवा मन के सामने स्वीकार करेल कि हमरे एक एक पापी और कमजोर आदमी है कि, और जब नम्रता से अपने के परमेश्वर के अधीन में रखिल, अपन हाथ में पैसा के पावर नहीं रहे और अपन असहायता के चलते गरीब मन के ईश्वर ऊपर भरोसा और निर्भर करे के सहज लगेल। सेकरे लगिन यीशु कहेन कि जे मन अपन शक्ति और होशियारी ऊपर पूरा निर्भर नहीं करके ईश्वर के शक्ति ऊपर निर्भर करें और धन संपत्ति, चीज वस्तु, सामान पत्थर के लोभ लालच से दूर रहें, से मन धैन है काएं। तो रवरे धैन है कि ना लगे। साधारणतः सब आदमी मन दूसरा मन से कोनो ना कोनो चीज पावे के आसरा करें और पावे बेरा खुश लगे, खुश होवें। मगर यीशु कहें कि कोनो चीज देवे बेरा हमरे के जो भीतरे भीतरे खुश लगे चाहिए। खुश नहीं ये बात सोच के कि मैं एक को जन के खुश करे पर लो। का रवरे अपन ठिन जे आहे समय, बुद्धि, शक्ति, कला, समय, जिनिस पत्थर उकर में से कुछ भाग करके जे कन देविल से कन रवरे के भीतरे भीतरे खुशी लगेल की। एको जन जरूरत में पड़ल आदमी के कोनो काम में मदद करे से रवरे के चैन लगेल की। एको जन के कांदे देख के ओकर लोर पानी पोछे लगिन कोनो दिलासा के बचन कहिल की। एको जन उदासी आदमी के चेहरा में मुस्कान लांगली की। अगर ईसन करिल होले रवरे सचमुच में धैन है की। यीशु के अनुसार धर्म सतावट के समय में हो हमरे के खुशी मनाए चाहिए। आज के पाठ में वो कायन की धैन है का तोहरे जे कर मनवा बेटा के कारण आदमी मन तोहरे मन के बैर करवाए, तोहरे के निकलाई देवाए, निंदा करबाएं और तोहर नाव के घिन गिना समीझ के निकलाई दबाएं। वो दिन तोहरे खुशी होबा और इच्छावा, कारण कि स्वर्ग में तोहरे के बड़का इनाम मिली। वो मन के पुरखा मन नाबी मन संगे इसने है व्यवहार कर लाए। अध्याय 6 बच्चा संख्या 22 और 23 में लिखा है। एखन हमर देश के कौन कौन स्थान में देखिल कि हमर धर्म के बाहरी मन के ओर से कलीसिया और मिशनरी मन ऊपरे रकम रकम के झूठा दोष लगाई के उमन के ऊपरे आक्रमण करल जाते, मिशन अनुष्ठान मन ऊपरे आक्रमण करल जाते, गिरजाघर मन के तोड़ फोड़ करल जाते और बिनती सभा बेरा भीड़ भाड़ आदमी बिनती सभा के जगह में आई के नाराबाजी करके डरवानी और धमका चमका करा था। उमन के गोटेक सामान्य झूठा दोष है कि हमरे दूसरा धर्म और धर्म के आदमी मन के पैसा के लोभ दे के देखाई के चाहे चंगाई के मंत्र तंत्र लगाई के करिश्माही बिनती सभा द्वारा बीमार मन के चंगाई के मंत्र तंत्र लगाई के जबरदस्ती क्रिस्तान बना थी। असल में ये आक्रमण और झूठा दोष का लगिन यीशु के कहे के अनुसार ये सब ये लगिन हुआ थे कि हमरे वो सुसमाचार के प्रचार करके गरीब मन के मुक्ति के खबर और बेमरिया मन के गतर और मन के चंगाई और अनपढ़ मन के बुद्धि ज्ञान के प्रकाश और गिरल पड़ल आदमी मन के वो मन के अधिकार के शिक्षा देवा थी। सेकर से हमार विरोधी मन खुश ना खाए, वो मन के हिसिंगा लगा थे, वो मन गिरल पड़ल मन सिखल पढ़ल होवे और अपन अधिकार के ज्ञानी होवे के ये कोठू पसंद नहीं कर रहे। हमरे यीशु के कहल अनुसार खुश ही कि हमरे उनका नाम लगिन निंदा बदनाम और अत्याचार सहाथी और गिनाल जाथी, जे लेके यीशु कहे सब मन तोहरे के गिन गिना समझ पाए। आइज यीशु हमरे के अपन दिल जांच के देखे कहे हमर लगिन असल सुख शांति के डर कौन है के पैसा पत्थर धन संपत्ति भरपूर खाना पीना मजाक रीज रंग और मनोरंजन है के कि ईश्वर के अधीन में रहे, दुनिया के खराब परिस्थिति लगिन कांदेक, गरीब दुखी मन के दुख में भागी होवे का हमरे यीशु के शिक्षा अनुसार चले बेरा। अगर आदमी मन हमार बड़ाई नहीं करें, हमरे के पसंद नहीं करें, हंसी मजाक करें, अपमान करें और हमारे संगे भीरेक नहीं देवें और अपमान करें और अपन संगे हमरे के भीरेक मिलेक जुलेक नहीं देवें, होले ये हालत के सुसमाचार लगिन सहायक तैयारा ही की कार और अपन जीव भीतरे खुश होविल की यीशु के चलते ही के सहायक के हमार सौभाग्य है के। बिनती हे यीशु मोर में असल सुख चैन लगिन, मोर दिल में जे भूख और प्यासा है से के आई के मेटाऊ। आमेन।